प्यारे भक्तों, आज बुधवार का दिन भगवान गणेश जी को समर्पित है। आज के दिन गजानन महाराज की पूजा अर्चना व गजानन महाराज के मंत्रों का जाप या श्रवण विशेष लाभकारी होता है, क्योंकि भगवान गणेश जी बुद्धि, समृद्धि, धन, यश, वैभव को प्रदान करने वाले देवता हैं। साथ ही भगवान गणेश जी को विघ्नहर्ता भी कहा गया है। आपका बड़े से बड़ा दुख भी गजानन महाराज पल भर में दूर कर देते हैं। तो अगर आप भी धन की कमी से परेशान हैं, बढ़ते कर्ज से परेशान हैं, बीमारी से परेशान हैं या शादी विवाह में आ रही अड़चनों से परेशान हैं, धंधा व्यापार न चलने से परेशान हैं, तो आज से ही भगवान गणेश जी के इस दिव्य चमत्कारी मंत्र का प्रतिदिन 108 बार जाप या श्रवण प्रारंभ कर दो। सभी समस्याएं पलक झपकते ही दूर हो जाएंगी। आपकी समस्त मनोकामनाएं गजानन महाराज पूरी करेंगे। प्रिय भक्तों, गणेश जी का यह मंत्र इतना शक्तिशाली है कि अगर आप इसे सच्चे मन से पूरे विश्वास के साथ पूरा 108 बार सुन भी लेते हैं तो आपको वही लाभ प्राप्त होगा जो जाप करने से प्राप्त होता है। यानी इस मंत्र के श्रवण मात्र से ही आपके सभी कष्ट दूर हो जाएंगे, आपके सभी दुख छूमंतर हो जाएंगे। प्रिय भक्तों, आइए गजानन महाराज के इस दिव्य मंत्र को सच्चे मन से कम 108 बार सुन लेते हैं। लेकिन उससे पहले सभी भक्तों से एक छोटा सा निवेदन है, वीडियो पसंद आए तो दिल से एक लाइक करिएगा। इसी तरह के आगे भी कल्याणकारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल मंत्र का ज्ञान को सब्सक्राइब करके कमेंट में जय गणेश जी जरूर लिखें। मंत्र है वेदांत वेदम जगतामुधीशम देवादिवंदम सुकृतैकगम्यम स्तंभे रमास्यम नवचंद्रचूडम विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदम जगतामुधीशम देवादिवंदम सुकृतैकगम्यम स्तंभे रमास्यं नवचंद्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदम जगतामुधीशम देवादिवंदम सुकृतैकगम्यम स्तंभे रमास्यं नवचंद्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदम जगतामुधीशम देवादिवंदम सुकृतैकगम्यम स्तंभे रमास्यं नवचंद्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदम जगतामुधीशम देवादिवंदम सुकृतैकगम्यम स्तंभे रमास्यं नवचंद्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदम जगतामुधीशम देवादिवंदम सुकृतैकगम्यम स्तंभे रमास्यं नवचंद्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदम जगतामुधीशम देवादिवंदम सुकृतैकगम्यम स्तंभे रमास्यं नवचंद्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदम जगतामुधीशम देवादिवंदम सुकृतैकगम्यम स्तंभे रमास्यं नवचंद्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदम जगतामुधीशम देवादिवंदम
सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं
विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये
वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नौचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नौचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नौचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नौचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नौचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नौचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नौचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नौचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नौचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नौचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं
देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं
स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं
विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये। वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं। स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये।
वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यम् स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं
देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामुधीशं देवादिवन्दं सुकृतैकगम्यं स्तम्भे रमास्यं नवचन्द्रचूडं विनायकं तं शरणं प्रपद्ये।